नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. अंकोलाच्या शिरूर डोंगर दुर्घटनेचो 11 दीस बेपत्तासाठी शोध कार्य नेटान सुरू. कारवार. अंकोला शिरूर डोंगर दुर्घटनेत बेपत्ता आशिल्ल्या 3 जणांचो शोध कार्य जोरदार सुरू असून अजूनही निश्चित असे प्रयत्नाक यश मेळना. बेपत्ता आशिल्ल्या लॉरीचो सुगाव लागलो ना तरी आधुनिक पद्धतीच्या तंत्रज्ञानान शोध कार्य सुरू असा. आज दुर्घटना जावन 11 दीस जाले. लॉरी चालक अर्जुन आणि इतर स्थानिक 2 जणांचो शोध कार्य सुरू असून क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल हेमी दुर्घटना दिसाच्यान घटनास्थळार आसात. अलग अलग शोध टीम आपापल्या परीन शोध कार्यात व्यस्त आसात. बेपत्ता आशिल्लो अर्धदेह मेळिल्लो तेजो DNA रिपोर्ट येतरेत तो देह श्रवण या व्यक्तीलो म्हूण निश्चित जाले. बाकीच्यालो शोध सुरू आसा. प्रशासनातर्फे शोध कार्याक सगळे सहकार्य मेळटा अशी बातमी मेळ्ळा. जोयडाच्या महिला आणि बाल विकास कार्यालयाक जाय नवीन कार्यालय आणि वाहन ग्रामस्थांची मागणी. जोयडा तालुको हो 200 पेक्षा जास्त अंगणवाडी केंद्र आशिल्लो तालुको. या सगळ्या अंगणवाडी केंद्राचे मुख्य कार्यालय म्हणल्यार महिला आणि शिशु अभिवृद्धी कार्यालय. या महिला आणि शिशु अभिवृद्धी केंद्राचे सरकारी कार्यालय अति जीर्ण जाल्ले असून वणतीक धाळ पडलात. या कार्यालयात काम करचे म्हणल्यार जीव मुठीत घेऊन काम करचे पडटा अशें कळला. म्हण या असल्या धोकादायक कार्यालयात काम करचे हे योग्य कितें हे प्रकृती विकोप पंगडान परीक्षण करून योग्य क्रम घेवूं जाय असो सार्वजनिकालो आग्रह आसा. सध्या अतिवृष्टी वाऱ्यान जायती दुर्घटना घडतेर आसात. त्या निमित्तान जिल्हाधिकारीन सुरक्षतेच्या दृष्टीन कसली जनवसती इमारती, कार्यालय, घरा, शैक्षणिक इमारती तशेंच आजूबाजूच्या आशिल्ल्या अपायकारी मालमत्तेची माहिती तालुका प्रशासनाक दिवूंक लायला. तेजे खातीर रेव्हन्यू खाते, ग्रामपंचायत व्याप्तीचे PDO हेमकां जबाबदारी दिल्ली असून या कर्तव्यात या अधिकाऱ्यान निर्लक्ष केल्यार कठीण क्रम घेवची तेमी ताकीद दिला. म्हण ग्रामस्थान या जोयडा महिला आणि शिशु अभिवृद्धी कार्यालयाची देखरेख पळोवन कितें अनाहूत घडचे पयलीं बेगीच नवीन कार्यालय बांधून कर्मचाऱ्याक दिलासो दिवचो अशी ग्रामस्थांची म्हणणी. या खात्याचे वाहन नादुरुस्त जावन कार्यालया बांदून कितलेशे दिवसाच्यान उबी आसा. या जोयडा कार्यालयाची खात्याची व्याप्ती 80च्यान केसरलोक पर्यंत असून संबंधित अंगणवाडी केंद्राक भेट दितना अधिकाऱ्याक स्वताच्या वाहनान किंवा भाड्याच्या वाहनान वयचे पडटा. सरकाराल्या प्रमुख खात्याक जोयडाच्या या महिला आणि बाल विकास केंद्रात नवीन कार्यालय आणि नवीन वाहन व्यवस्था करची अशें ग्रामस्थान आग्रह केला अशें आमगेले बातमीदार अल्केश देसाई हेमी कळयला. कोंकणी लेखक संघ गोंय हेमगेलो वर्धापन दीस 28 जुलै. कोंकणी लेखक संघ गोवा आपणालो वर्धापन दिवस आयतवार तारीख 28 जुलैक पणजीच्या गोवा कोंकणी अकादमीच्या सभाघरात साजरो करतले. नवीन लेखकाक एक हक्काचे स्थान मेळचे ह्या उद्देशान गोवा लेखक संघाची स्थापना जाल्ली. तेमी वर्षभर लेखकासाठी विविध उपक्रम करते उरतात. तर वर्धापन दिवस हो व्हड प्रमाणात उरता. ह्या दिसा मुख्य सोयीर आसात श्री प्रेमानंद लोटलीकर हेमी, ज्येष्ठ त्र्याश्लिष्ट साहित्यिक आणि समाजसेवक. मानाची सोयरी म्हण ज्येष्ठ साहित्यिका श्रीमती विजया शेळडेकर, तर खास आमंत्रित म्हण श्री वसंत सावंत, प्रभारी अध्यक्ष गोवा कोंकणी अकादमी हेमी हजर उरतले. या कार्यक्रम अंतर्गत भोवमान सुवाळो आयोजित केला. हेतूत ज्येष्ठ साहित्यिक श्रीकांत नागवेकर, ज्येष्ठ साहित्यिका सुधा करंगटे, साहित्यिक अरविंद काकोडकर,
आमगेर कारवारची कोंकणी संस्कृती मंडळाची अध्यक्ष आणि अखिल भारतीय कोंकणी साहित्य परिषदेची माजी अध्यक्ष सौ उषा उल्हास राणे हेमका बी विशेष सन्मान करतले। सकाळी 11:30 ते 12:30 ह्या वेळात आमंत्रित कविले हास्य कवी संमेलन तर 12:30 ते 1:30 या वेळात पोरालो सांस्कृतिक कार्यक्रम जातलो। या कार्यक्रमात सगळे कोंकणी मोगीन हाजीर रावचे असे गोवा कोंकणी लेखक संघाचे अध्यक्ष श्री गौरीश वेर्णेकर आणि सचिव अनघा कामत हेमी कळयला। अणशीच्या 37 गावांत विद्युत संपर्काविना 8 दिवसाच्यान काळखात। जोयडा सध्या कारवार जिल्ह्यात जोरदार पाऊस वाऱ्यान धुमाकूळ घातला हे सत्य आसा। बऱ्याच जाग्यार झाडां विद्युत खांबे मोड पडिल्ली घटना घडलात, पण गेल्या 8 दिवसाच्यान अणशीत विद्युत संपर्क ना जावन काळखातच दिवस काडचे आपले दैनंदिन जीवन जगचे 37 गांव हेस्कॉम खात्याक दोष दिते आसात। जोयडा तालुक्याच्या अणशीत 37 गावांत विद्युत संपर्क ना जावन मोबाईल चार्ज करूंक जायना आणि इतर संपर्कापासून वंचित जालात। विद्युत कार्यालयात मनवी दिवूंक गेल्यार मनवी स्वीकारतलो अधिकारी कोण ना। ग्रामस्थांन संबंधित विद्युत खात्यात मनवी दिवूंक गेले तेन्ना संबंधित अधिकाऱ्याक संपर्क करून विचारले तर तेमी कार्यालयात आशिल्ल्या कर्मचाऱ्या कडेन मनवी दिवच्या सांगले। अणशीत एक लायनमॅन आसून तेमगेले एरियात 40 TC आसून या 37 गावांत तेमी व्यवस्था एकट्यानूच पळोवची पडटा। या लायनमॅनाले वजन 108 किलो आसून तेज्यान खांब्यार चढूंक जायना। तेजे बरोबर एक हेल्पर आसून कायद्यान त्या हेल्परान खांब्यार चढची परवानगी ना म्हूण अशी परिस्थितीत आज 8 दिवस विद्युत संपर्काविना अणशीचे 37 गांव काळखात आसात। या भागात आशिल्ल्या लायनमॅनाक बदली करून दुसरो लायनमॅन बेगीच घालचो आणि विद्युत संपर्क सुरळीत करचो म्हूण अशी मागणीची मनवी ग्रामपंचायत अध्यक्ष पुष्पक वेळीप, उपाध्यक्ष अरुण देवळे आणि ग्रामस्थान हेस्कॉम खात्याक दिला। पळया या मागणीची पूर्तता केन्ना करतात ते अणशीवासियाले लक्ष आसा। आमगेले बातमीदार अल्केश देसाई, अणशी। जोयडा तालूकिನ ಅಣಶಿ ಗ್ರಾಮ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷನಾದ ನಾನು ಅರುಣ್ ನಾಯ್ಕ್ ಅಂತ ನಮಗೆ ಕಳೆದ 8 ದಿನಗಳಿಂದ ಇಲ್ಲಿ ನಿರಂತರ ವಿದ್ಯುತ್ ವ್ಯತ್ಯಯ ಇದೆ। ಇದರಿಂದಾಗಿ ಜನಸಾಮಾನ್ಯರಿಗೆ, ಮಕ್ಕಳಿಗೆ, ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ, ರೈತರಿಗೆ, ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ತುಂಬಾನೇ ತೊಂದರೆಯಾಗಿದೆ। ವಿದ್ಯುತ್ ಇಲ್ಲದೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮಜರೆಗಳಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಅಣಶಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಯಲ್ಲಿ ಒಟ್ಟಾಗಿ 37 ಮಜರೆಗಳು ಬರ್ತವೆ। ಆ ಮಜರೆಗಳಿಗೆ ವಿದ್ಯುತ್ ಸಂಪರ್ಕನೇ ಕಡಿತವಾಗಿದೆ। ಇದರಿಂದಾಗಿ ಸಾರ್ವಜನಿಕರಲ್ಲಿ ಸಾಕಷ್ಟು ಸಮಸ್ಯೆಗಳಿಗೆ ಕಾರಣವಾಗಿದೆ। डॅम विक्षणाक गेल्ल्या मुंडगोड धर्मा डॅमात एकालो बुडून मृत्यू। मुंडगोड कारवार जिल्ह्याच्या मुंडगोड तालुक्याच्या माळगीच्या धर्मा जलाशयात काल 8 जण दोस्त मंडळी विक्षणाक म्हूण गेल्ले जाल्यार विक्षण करून मौज मौजेसाठी डॅमात पोवूंक म्हूण उतरिल्ले। तितूंतलो श्रीकांत हरिजन वय 20 वर्सां हो व्यक्ती बुडलो। जीव रक्षकां शोध कार्य करून श्रीकांत हेमगेलो मृतदेह सोदूंक यश मेळ्ळें। मृत व्यक्ती मुडसाली ग्रामाचे निवासी अशें कळ्ळां। या प्रकरणाची नोंद मुंडगोड पोलीस ठाण्यार जाला अशी माहिती मेळ्ळा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।